अज़ीम सूफ़ी बुज़ुर्ग हफ़्त ज़बान शाइर हज़रत सचल सरमस्त जे सरकारी तक़रीबुनि जो इफ़्तिदा सिंध जे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह दरादा शरीफ़ पहुची दरगाह ते चादर चाढ़े कयो। वज़ीर आला सैयद मुराद अली शाह जे जॾहिं दरादा शरीफ़ पहुतो त दरगाह जे सूफ़ी रागिन सचल या कलाम ॻाए संदसि जो आदर भाउ कयो। उन मौक़े ते दरगाह जे गादी नशीन ख़्वाजा अब्दुल हक़ फारूकी खेसि ऐं संदनि साथियुनि खे गेड़ू रंग जो पटको पारायो। सूबाई वज़ीर सैयद नाज़िर हुसैन शाह ऐं सैयद ज़ुल्फ़कार हुसैन शाह बि साणसि गॾु हुया। वज़ीर आला दरगाह जे गादी नशीन ख़्वाजा अब्दुल हक़ फारूकीअ सां गॾिजी दरगाह ते वञी गुलनि जी चादर चाढ़े दुआ घुरी उर्स जी सरकारी तक़रीबुनि जो इफ़्तिदा कयो। उन बाद सैयद मुराद अली शाह साफ़ियुनि सां ॻाल्हाईंदे चयो त सिंध में सूफ़िया कराम असांखे इंसानियत जो सबक़ सेखारीनि था। सचल सरमस्त इंसानियत ऐं बुर्दबारीअ जो दर्स ॾिनो। सचल सरमस्त जे ॾिनल तालीमात अॼु बि दुनिया लाइ ज़रूरी आहे। सचल साईं जूं सूफ़ियाणियूं मोहबतूं अमन ऐं यगानी वारियूं ॻाल्हियूं सबबि असांजे लाइ मशल राह आहिनि। हिन वधीक चयो त ईरान जे सुप्रीम लीडर आयतुल्लाह ख़ामनई जी शहादत ते कराचीअ जूं हालतूं ख़राब बि थियूं। हिन चयो त सखर खां हैदराबाद ताईं मोटरवे जी तामीरात जो कमु अप्रैल में शुरू कयो वेंदो। सेक्रेटरी सिंध बि विफ़ाक़ खे ख़त लिखी छॾियो आहे जंहिं जो जल्द ई कमु शुरू करण लाइ चयो वियो आहे।